धनवंती धर्म ना करे, नरपत करे नहीं न्याय। भजनी होय भजन ना करे, तो कीजे कौन उपाय? कीजे कौन उपाय, सलाह एक सुनो हमारी। दो वहती में पूर जब नदियों आवे भारी। जावे गड़िंदा खावता, ज्यारा भूमि टिके नहीं पांव। धनवंती धर्म ना करे, तो नरपत करे नहीं न्याय। धनवंती धर्म ना करे, तो नरपत करे न न्याय। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, उण बात रो शीर्षक है आखिर खुलगी पोल। के कितो भी काम आपे छाने छाने करो, एक दिन तो वो 100 बार होणो ही है, एक दिन वा बात लोगों रे हमें राखनी ज पड़े। तो इण बात ने, इण वीडियो ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार आए हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो बण्या रहीजो इण वीडियो रे लास्ट तक। शुरू करो इण वीडियो ने। तो पुराने टाइम री एक कोई बात है, कहानी है। देखो दोस्तों, सब बातों ऐतिहासिक नी वे, कई के बूढ़िया बडेरों री बातों है, दंत कथाओं है, ए जो कहानियों है, कोई दृष्टांत है, कोई सीख रूपी है, अनेक प्रकार री बातों है। तो आप अगर कोई बात रे में त्रुटि भी हो जावे तो आप माफ कर दीजो और आगो मती लीजो। एक कोई गांव रे मो, नगरी रे मो एक राजा राज करता, बहुत ही अच्छा धर्मात्मा राजा हा। और उण नगरी रा जका लोग हा, मनुष्य हा, वे उण राजा रे माथे बहुत ही अच्छी तरह हूँ सब राजी हा। राजा प्रजा रे माथे खुश हा और प्रजा राजा रे माथे बहुत ही अति खुशी ही। राजा रे चार राजकुमार हा और स्यारी माल मोटियार हा। बड़ो जको राजकुमार हो, उणी उम्र 27-28 साल री वेगी। अब देखो, 2-2 साल रे फर्क हूँ बारी उम्र ही, सबों जको छोटो हो और उणी उम्र ही 19-20 साल। चार ही भाइयों रे बहुत ही अच्छो प्रेम हो और बहुत ही अच्छो गाढ़ो हेत हो। दिन भर कटई बारे जावता, शिकार खेलने जावता, चाहे कटे भी वे घूमने जावता, लेकिन शाम रा वे दरबार रे में जरूर आ जाता, पूग जाता मोड़ा बेगा ई। कदई रात भी बाहर नहीं रहता। आपरे माँ बाप राजा और रानी री परमिशन सवा। अब देखो, आज्ञाकारी पुत्र और राजा अच्छी तरह हूँ राज करे। एक दिन रो समायोग बण्यो। स्यारी भाई शिकार खेलण सारू कटे बारे गियोड़ा। एक वृक्ष रे नीचे बैठा हा और कोई बात माथे बात आई, आपस रे मोयने बात करण लागा। जको सबों छोटो हो, उण बात छेड़ी और आपरे मोटोड़े तीन भाइयों ने बा बात करी। कह्यो, भाइयों, देखो, अपने बड़ा भाई है, 27-28 साल रा हुआ है, इतना मोटा मोटा तो कई राजा राज करे है, और अपने भाई, अपने तो राजा ही जे, कि अपने में सबों बड़ा है। और आने वाले समय में ए जो राजा है, अपना बड़ा भाई ज बणी। आपे तो राजा बणो नी, अपने तो यूं ही मौज उड़ाओ, शिकार खेलो और राजा री हाजरी बजाओ। मोटोड़े भाई मन में विचार देखियो, कई मैं राजा बण जाऊं। और आणे वाळे समय रे मों तो राजा आपणे तो बणनो है। पिताजी इयां तो आपणे बूढ़ाईजे। अगर पिताजी ने बात करां तो पिताजी कह दे कि बेटा मैं थने राजा बणा दूं, तो मैं राजा बणने तैयार हूं। अब देखो, स्यारी भाइयों आपस में मंत्रणा करी, बातचीत करी। उण जगह बां मन में विचार कियो, देखो आज्ञाकारी पुत्र पिताजी रा लाडका, कदेई माँ बाप रे प्रति गलत सोच नहीं राखी। एक दिन अचानक कोई संगति एड़ी हुई और मन रे मों विचार कर लियो, एड़ी कोई नाडी रो तालाब रो पाणी पियो। शाम रा ज्यों ही दरबार रे मों आया, खाणो खावता पूरो परिवार मिल और बैठे बैठे हेंगों मोटोड़े बैठे बात छेड़ दी। बात छेड़ और कह्यो, पिताजी, आप जो राजा हो, आप हूँ पसे राजा कुण बणे? राजा बहुत ही होशियार हा, मन में विचार कियो, मैं हूँ पसे नी, मैं बैठो थको ही थने राजा बणाऊं, मैं हूँ पसे क्यों बणे? राजा बणाऊं तो मैं मारे हाथ हूँ बणाऊं। थारे माथे रे मों ओ मारो जको राज मुकुट पहरियोड़ो है, ओ मैं मोरत हूँ पूस और बड़े आनंद रे हाथे थारे माथे रे मों पहरा देऊं। मैं देखते देखते ही मैं आपने राजा बणा देऊं। अब देखो, सबों मोटोड़ो बेटो राजा रो राजकुमार मन रे मों बहुत ही बड़ा खुश हुआ। कह्यो, पिताजी अपनी बात तो समझ गया, आपे बात तो अधूरी करी, पूरी बात करी नी। और पिताजी राजा वे तो राजा हा, न्याय करण वाला राजा, इण बात ने समझ गया कि आज तो ये छोटी सी बात करे, काले राज मांग भी सके। क्यों नी, राजा रो नेम है, परिवार रे मों कोई एड़ी गलत भावनाओं नी फैले, उण पहला अपनो राज्य, अपनो राजपाट एक अच्छी जगह होणो चाहिए। आज तो बड़े राजकुमार बात करी, काले छोटोड़ो राजकुमार बात परी करे के राजपाट तो मैं ही लेऊं, तो राजपाट बिगड़ जाई। इण वास्ते राजा बहुत ही बड़ा हावचेत हा। आधी बात सबों बड़े राजकुमार री सुणी और कह्यो, बेटा, मैं आ ईज विचार करूं, अबे मैं जीवते जी और थने मैं राजा बणा देऊं। तो भोजन बीजो करियो और सब पूरो परिवार बड़े आनंद रे हाथे नींद ले और सूता। राजा मन ही मन विचार करे, कह्यो, ए जो राज मांग ले, ए प्रजा रो केड़ो न्याय करी, इण प्रजा ने संभाल सके या नी संभाल सके, लेकिन खैर कोई बात नहीं, अपने तो राज कियो जड़े अच्छो कियो, जो गलत कार्य करी वही भुगती। और एक दोहो है, पीपा पाप न कीजिए, अळगो रहीजे आप। पीपा पाप न कीजिए, अळगो रहीजे आप। करणी आपो आप री, कुण बेटो कुण बाप। जको भी गलत कार्य करी, गलत कर्म करी, वो फल पाड़ोही ने भुगतणो नी पड़े, वो खुदो खुद आपने ज भुगतणो पड़े। राजा कई कीनो, बहुत ही अच्छो एक मुहूर्त देख्यो और ब्राह्मण देवताओं ने बुलाया, पूछ्यो, भाई मैं मारो राजपाट है, जको मारे बड़े बेटे उणने माथे रे मों राजमुकुट पहरावणो चाहूं। ब्राह्मण देवता ही कह्यो, राजन, हाल तक तो आपरा बेटा राजकुमार छोटा है और आप तो राजपाट चलावण ने लायक हो, आप बूढ़ा नी हो हाल फिलहाल इता, और आप पहला के वास्ते दो? राजा कह्यो, ब्राह्मण देवता, देखो, हालते गोडे, देखते नैणे, राजी खुशी और राजपाट देखते देखते अगर मारी संतान, मारा बच्चा करण ढूक जावे तो मारो भी अच्छो लागे और मने बढ़िया लागे। इण वास्ते मारी इच्छा हूँ ओ राजपाट मैं मारे लड़कों ने सौंपूं। तो ब्राह्मण देवता अच्छो मुहूर्त निकालियो, अच्छो मुहूर्त निकाल और सबों जका बड़ा राजकुमार हा, बांरे माथे रे मों राज मुकुट पहरा दियो, राजा बणा दिया। अब देखो, चार ही भाई हा जके में सबऊं बड़ा हा, बे तो राजा बण गया। और जो राजा हा बूढ़िया, बे आपरे कोरड़ी रे मों बैठा और बड़े आनंद रे हाथे बूढ़ा मिनखों रे हाथे बातचीत करे और तन मन री बातों करे, अमल घोटे है, भगवान शिव री माला फेरे, बड़े आनंद रे हाथे दिन गुजारे। एक समय कऊं होयो, वे शिकार खेलने रवाने होण ढूका, उण टाइम रे मों वे बूढ़िया राजा हा, बहुत ही बड़ा अनुभवी हा। और राजा आपरे पुत्रों ने कह्यो, सबऊं बड़ो पुत्र हो, वो राजा हा। और राजा आपरे बड़े पुत्र, जका राजा री गादी माथे बैठा, राजा बण्योड़ा, बोने कह्यो, बेटा देखो, इत्ता दिन तो शिकार खेलने गया अन राज री रखवाली मैं करी और राजपाट मैं संभाल्यो। अब देखो, शिकार खेलनो जाणो काम थोरो नी है, थे जावो भलो ही, लेकिन देखो आपरा भाई तीन यही हाथे आले, थे सब जाओ, ओ शोभा नी दे, क्योंकि ए छोटकिया भाई शिकार खेलने जावे तो कोई बात नी, लेकिन आप बड़ा हो, आप राजा बण गया, इण वास्ते आप जैसे जो ही रवाने मत हो। तो राजा रा बड़ा बेटा राजा बण्योड़ा, वे कह्यो, पिताजी, मैं शिकार खेलने तो जाऊं, आज तो मैं जाऊं, आणो करूं कोनी, अणु आगे मैं ध्यान राखूं, मारे छोटे भाई रे हाथे मैं नी हमूं। राजा कहे, बेटा जाओ तो भलाई, देखो उत्तर दिशा ने जाजो, पूर्व दिशा ने जाजो, पश्चिम दिशा ने जाजो, लेकिन दक्षिण दिशा ने मों मत जाजो, क्योंकि आप हमें राजा हो और मारा हुगन नी कहे कि आप दक्षिण दिशा ने जाओ, क्योंकि आप संकट रे मों पड़ सको, आप रे मों विपदा री घड़ी आ सके। आप खुद विपदा में वाला तो आपरी प्रजा री सहायता, आपरी प्रजा री देख रेख कीकर करो। तो मारो कहणो मानजो, आप दक्षिण दिशा ने मत जाजो। अब देखो भाई, मान ली बात, कह्यो भाई उत्तर ने जाओ, पूर्व ने जाओ, पश्चिम ने जाओ, दक्षिण दिशा ने आप क्या वास्ते जाओ? पिताश्री ना दियो है और बूढ़ा आदमी है, सब अनुभव है, सब ध्यान है, आप जाओ। अब वे स्यार ही भाई हाथों रे मों तलवारों लीनी, एक एक घोड़ो लियो, एन स्यार ही वे शिकार खेलण सारू रवाना हो गया। अब देखो, स्यारों ही खूंट में फिरे, लेकिन एक दक्षिण दिशा छोड़, उत्तर हूँ पश्चिम में जाता रहे, पश्चिम हूँ पूर्व में आवे रहा, पूर्व हूँ पाछा पश्चिम में जाता रहे, पश्चिम हूँ पाछा उत्तर में आवे रहा। लेकिन ओ गाळो राख दियो, दक्षिण दिशा ने बे जावे नी। सबों छोटो राजकुमार हो, उण कह्यो, राजन, आपे हैंग टेम शिकार खेलने गया, तो आपे अण दक्षिण दिशा ने क्यों नी गया, इणो कारण कऊं? अड़ नी हालो। सबों बड़ा राजकुमार राजा हा, वे के नहीं भाई, पिताश्री ना दियो है। और पिताजी रे मना करियो रे पसे आपे अगर दक्षिण दिशा में जावो, काले आपां रे मों कोई फोड़ा पड़ जावे, आपे कोई मुसीबत रे मों पड़ जाओ, तो अपनो धणी कुण वे? अने अपने माथे भार है। राजपाट आपे मांग लियो रो, आपे बात ही नी करी होती, तो राजा अपने कई दिन भले राजपाट नी देवता। आ बात छेड़ी, राजपाट अपने दे दियो। हमें आपे सही तरीके हूँ नी संभालो तो अपनो राजपाट टूट जाई। नगरी रा लोग अपने माथे विश्वास नी करे, इण वास्ते पिताजी ना दियो, आपे नी जाओ। अब देखो, राजा तो घणो ही ना दियो हो, और बस तीन ही राजकुमार बोलिया, आपरे बड़े भाई राजा ने कह्यो, राजन, दक्षिण दिशा में जाओ। आप राजा हो, पहला आप जावता जणो पिताजी मना को कियो नी, हमें थे राजा बण्या, इण वास्ते पिताजी मना करे। तो मैं आपरा भाई हूँ, मैं आपरी भुजा हूँ, मोरे कने तलवारों है, अपने कने घोड़ा है, मैं पूरी तरह हूँ आपरी सुरक्षा राखों, मैं ध्यान राखों। जित्ती बो में आपे चक्कर लगायो है, उत्तर पूर्व पश्चिम ने, जित्ती बो में चक्कर आपे दक्षिण दिशा ने लगा लो। आपां ने डर केणो, अगर आपे डर गया, हो सके आपणी करो पिताजी परीक्षा करता वे, और परीक्षा करता वे न भाई आपे घरे जान बात करो, पिताजी मैं तो उण दक्षिण दिशा में गया ही कोनी। तो पिताजी कही रे, मैं तो थारी परीक्षा करी न थे डर गया और थे दक्षिण दिशा में नी जा सक्या तो थे केड़ी अन सुरक्षा करो प्रजा री। इण बात रो भी तो ओळबो आपणे पसे मिली। इण वास्ते राजन आपे हालो दक्षिण दिशा रे। अब छोटा राजकुमार भाई बहुत होशियार हा, मंत्री हा, बहुत दिमाग आला, ऐसी बातों करी और ये लागे कि बिल्कुल बात तो सही है। क्यों नी आपे दरबार में गया, राजा पूछी भाई दक्षिण दिशा ने गया कि नी गया, और वार परीक्षा करनी है तो इण वास्ते आपे जाओ परा। स्यार ही भाई उण दक्षिण दिशा रे मों रवाना होया। बेतो, बेतो, बेतो एक बहुत बड़ी सुनसान जगह रे मों पुगा। माथे तावड़ो, प्यास लागी, पाणी पीवणो। उण जंगल रे मों कई है कि एक भाकरी, भाकर हो। उण भाकर रे कने बहुत बड़ो तालाब हो। और दिन भर तो कई है तालाब में पाणी बीजे पीता और शाम रा उण भाकर रे मों रहता एक राक्षस परिवार। उण जगह एक राक्षसी बा कई करती, मन सावती नी, जैड़ो ही बा आपरो रूप कर लेवती, मन सावतो जैड़ो आपरो शरीर धारण कर लेवती, जैड़ी आपरी इच्छा होती, उण प्रकार बा रहती। अब देखो, दोपहर टाइम हो, बोने तो प्यास लागी, पाणी पीवण वास्ते उण तालाब रे माथे गया। उण राक्षसी री बां स्यार ही भाइयों माथे नजर पड़ गई। एक ही उणियारे स्यार ही भाइयों ने देख्या, राक्षसी मन में विचार देख्यो रे, ए ठीक है, स्यार तो है और कने घोड़ा और स्यार है आदमी, आठ जणा है। खासा दिन तो अपने भोजन री व्यवस्था होगी, आपे भूख मरो नी। अने पसे भगवान अपने दीनानाथ ईश्वर परमात्मा देई, ज्यों आपे भोजन करो। अब देखो, उण राक्षसी कई कीनो, एक हिरणी रो रूप धरियो, बहुत ही सुंदर हिरणी, हिरणी रो रूप धर और उण जगह बैठ गई। तालाब रे किनारे एक वृक्ष रे कने वा हिरणी बैठी, स्यार ही भाई उण तालाब रे कने पुगा। सबाऊं बड़ा भाई राजा हा और राजा री नजर उण हिरणी रे माथे पड़ी, के वा तो हिरणी है और बेचारी बैठी है, हो सके बीमार है, हो सके अपने माथे भरोसो कियो है तो इने अपने मारणी नी, आ सो बैठी। अब देखो, उण हिरणी रे कने ही घोड़ा छोड़िया, स्यार ही भाई नीसा उतरिया, नीसा उतर पाणी बीजो पियो, उठे बैठा आपस रे में बातों करे, और बा हिरणी बणियोड़ी राक्षसनी, बारी पूरी बात हुणे। भाई ये कऊँ बात करे आपस में, आपस में लागे कऊँ है, उणने सब बायोडाटा ठा पड़ गयो कि ए तो है तो भाई आपस में, पण उणने ठगण सारू कुछ कुछ करनो पड़ी। अपने तो खाणा है, उणने बीजो कई करनो। अब देखो, वे दक्षिण दिशा ने बहुत दूर गया परा। राजा तो मना कियो, भाई दक्षिण दिशा ने जाजो मती, लेकिन ना ऊपर गया। अब उण रात तो बे उठे रुक गया। दूसरे दिन बे भाई आपस में बात करी कि आपे इती बो में आया तो रा, हमें कई दिन रात अठे रुको, आपे कई दिन अठे फिरो, और दक्षिण दिशा ने पिताजी तो भो घालियो, अठे भो कई नी। फिरो तो खरी, आप देखो अठे है कऊं। एनो अपणे राज्य रो विस्तार करो, अपणो राज्य बड़ो करो, इण वास्ते अठे कुटिया बणा दो। बहुत ही अच्छी कुटिया बणाई, एन कुटिया रे में स्यार ही भाई रेवण ढूक गया। अब बा हिरणी बणियोड़ी राक्षसी बा ई बोरे भाइयों रे कने रे। बोने यो ध्यान नी कि भाई आ हिरणी नी, आ राक्षसी है, आ एक दिन आपों ने खा सके। इण बात रो बोने कोई पतो हो नी। वे तो आपरे विश्वास करन बोला बोटा उण हिरणी रे कने बैठा रहता। दूसरे दिन कई हुयो, बा स्यार ही भाइयों आपस में बात करी कि इयो करो, आज एक जणो तो हम कुटिया ने बणावड़ी अठे कोनी, बीजा रे में ढूक जाई, या कोई कुटिया रे में कोई बड़ जाई। एक भाई तो रो अठे अण कुटिया कने, एन तीन भाई आपे जाओ बारे घूमण वास्ते। सबऊं छोटो भाई हो, छोटो राजकुमार हो, उणने राख्यो उण जगह जठे कुटिया बणावड़ी तालाब रे किनारे, उठे छोड़ और बे तीन भाई आपरा घोड़ा ले शिकार खेलण वास्ते गया परा। अठीनू तो देखो, उण कुटिया रे में बो सबऊं छोटोड़ो राजकुमार बैठो। एन बा हिरणी, उणने ठा पड़ियो हमें मौको है। भूख मरतो ने घणा दिन होया है। आ भूख सहन वे नी। कई न कई तो हमें करो, और अब कई नी करो तो भूख मरन मर जावां। आज मौका ओड़ो, एक भाई लारे हटे। उण हिरणी कई कीनो, एक बहुत ही सुंदर 16 साल री कन्या रो रूप धरियो। कन्या रो रूप धर है सीधी उण कुटिया रे मो आई, जिण कुटिया रे मो वो राजकुमार आप है जको बैठा। कुटिया रे मो बड़ते ही राजकुमार री नजर उण 16 साल री कन्या माथे पड़ी। राजकुमार देखियो रे, आ कन्या अठे कुण आई? आज तो आपे एकला, भाई अपणा तीन अठे है नी, आ कन्या है कुण? और कन्या बोली, मैं तो अठे ही इण जंगल में रहूं फिरती फिरती, म्हारे न तो माँ है न बाप है, बस आभे नोकी है, धरती झाली है, कोई धणी नी है। एन मैं आपरे हाथे रह सकूं, आप को तो। तो वो राजकुमार के, भाई म्हारे भाइयों री आज्ञा है कोनी, इन भाई ने आवण दो। भाई कही तो मैं म्हारे हाथे आपने घणी राखूं। अब देखो, उण छोटोड़े राजकुमार ने डर हो कि भाई बड़ा भाई हाथे राजा है, कोनी वे कह दे म्हारे राणी बणावणी, तो गजब हो जावे। इण वास्ते म्हारा तीन ही भाइयों ने आवण दो, उणने बाद में आपरे हाथे कई बात करो। अब वा राक्षसनी एक बहुत ही सुंदर नारी रो रूप धारण कियोड़ो और उल्टी सीधी बातों करी और उण राजकुमार ने पोंतरान बिलमा दियो। राजकुमार देखे हुआ कई कोनी, म्हारे हाथे ब्याव करणो चाही तो मैं थारे हाथे ब्याव कर लेऊं। अब राजकुमार रे माथे एड़ो जादू चलायो, राजकुमार ने सुख री नींद आई, आंख भेळी होगी। और आंख भेळी हुई उण समय रे में उण सुंदर नारी एक राक्षसी रो रूप धरियो, विकराल रूप। और duck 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 वा हंसी है। राजकुमार बैठो होयो तो रापों गुद्दी हूं लारे गी परी। एन डरन काळजो फाट गयो। कह्यो रे, हमार तो अठे सुंदर स्त्री ब्याव री बातों करती है, आ तो राक्षसी कठूं आई? एन राक्षसी रो आपण ठा नी पड़्यो, आई कठूं? आ विचार करते करते ही राक्षसी उण राजकुमार ने खा गई। आपरो आहार बणा दियो, भोजन बणा दियो। और उण राक्षसी देखियो भाई, खासा दिन री भूखी हूं, भळे करे भोजन घणा दिन लाग जावे, तो अण एक घोड़ो ऊभो है, घोड़े ने खा जाऊं। वा राक्षसी बहुत ही बड़ो रूप धारण कियो और उण घोड़े ने ही वा खा गई। घोड़े ने ही सवा लियो है, जीम जूठन आप पासी एक हिरणी रो रूप धर, है उण तालाब रे किनारे बैठ गई। अब देखो, अठीनू शाम हुई, तीनों ही भाइयों मन में विचार कियो, भाई हमें तो आप एक कुटिया में हालो, अपणो छोटोड़ो भाई एकलो है, आपां रे हारू अडीके, बो इंतजार करे आपणो। आपी तीन भाई हाथे, आपां ने तो डर नी आवे, लेकिन बो जको छूट गयो भाई, वो एकलो है। अब मैं उठे हाल जाऊं। अब देखो बे तीन ही भाई उठूं रवाना होया, घोड़े रे माथे असवार होया। घोड़े माथे असवार होन सीधा उण तालाब रे किनारे पुगा। दन री वदाणी टाइम ही, थोड़ो थोड़ो दिख्यो, जलमळती वेळा ही। बा हिरणी बैठी दिए कुटिया उठे, लेकिन छोटोड़ो भाई अन घोड़ो उठे नी। बां तीन भाइयों मन में विचार देखियो, दन वदणी टाइम ही, घोड़ों रा पग दिए नी। भाई वो न मती वो पासो आपणे नगरी में गयो। आपां ने कह्यो ही नी, आपे दूर गया रा, या तो एकलो डरियो है, डरियो नी है तो बुने अच्छो नी लागो अठे एकले ने, इण वास्ते वो अठूं आपणी नगरी गयो। देखो घोड़ो ही अठे है कोनी, अन घोड़ो अठे बैठो वे तो देखो भाई, आपणो भाई कहूँ टकड़ नी गयो, पे होस ही करो। घोड़ो अठे है कोनी, जणो होस करे जितो तो काम है नी। हमें उण तीनों री बात बा बैठी बैठी हिरणी हुणे। बा एक राक्षसनी ही। दूसरो दिन होयो, कह्यो, आपे भाई तीन अठे हो तो कुटिया री रखवाली तो राखणी पड़ी, हूनी रे कोनी। उण दूजोड़े ने कह्यो, सबऊं नैनकियो मोटोड़े ने, आज थू रुक, म्हे दोई जावां कठी बारे और शाम रा म्हे पासा आ जावां। तो बण डर तो कईं हो कोनी, क्यों बारे देखते चीज हुई कोनी। जके भी जो कोई चीज हुई, वा हैंग सब सोने हुई। बा हिरणी एक सुंदर स्त्री रो रूप धारण कियो, ज्यों ही छोटके भाई रे हाथे व्यवहार कियो, उण तरीके रो व्यवहार करती करती बहला फुसलान उण छोटके हूँ मोटोड़े ने उन्हें ही खायगी। और वा हाथे हाथे घोड़े ने ही खागी। दोनों ने खा अन हिरणी वण उठे बैठगी। सोम रा आया, भाई उठे मिलियो कोनी। और मन में विचार देखियो रे, ओ ई भाई गयो परो, एकले हूँ रहीजे कोनी। हाथे रिया तो बहुत ही अच्छी अच्छी बातों करता। कह्यो, आपे तो स्यार ही हाथे ही रहो, 1 मिनट ही न्यारा नी हो। आपे जंगल ने मों जावां न लारे है, भाई जाता रहे कठे नी। वो प्रेम अचानक 12 घंटों बदले कीकर? कोई बात में राज तो नी है। इण वास्ते देखो, हैंगों मोटोड़े भाई मन में विचार देख्यो, आज यूं करो, मैं हूँ नैनके भाई ने राखूं, मैं जाऊं कठे कोनी, आज मैं ध्यान राखूं। ओ भाई जाई कठे, क्यों हैंगों छोटकिया बे ही मीठी मीठी बातों करता करता ही गया रा तो ओ ही जा सके। इण वास्ते उण कईं कीनो, आप है जको आपरो घोड़ो ले, अन उठूं सेठी गयो, सेठी जान आपरो घोड़ो बांध दियो। पासो आ एक वृक्ष रे माथे चढ़े और बैठ गयो। हैंगों मोटोड़े हूँ छोटोड़ो बो आपरे कुटिया रे मों बैठो। अन बा एक बहुत ही सुंदर स्त्री रूप धारण करियो। अन मोटोड़ो भाई ऊपर बैठो बैठो देखे। पहला तो हिरणी, पछे सुंदर स्त्री बणी। मोटोड़े भाई देखियो रे, ओ हो हो, वो न मती वो कईं न कईं तो गड़बड़ है। आ हिरणी ही इतनी सुंदर स्त्री बण गई, आ है कुण? पण खैर देख्यो खबर पड़े, हर कोई चीज आप देखो नी जद तक आपने ठा पड़े कोनी। जईं बा कुटिया रे मों बड़ी और उण भाई रे हाथे बातों करते करते उण भाई ने खावण ढूकी, भाई री आवाज आई जोर हूँ डाडण ढूको। अन उणे ठा पड़ियो वो न मती वो है तो कोई राक्षसनी। बा duck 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 हंसे। कुटिया हूँ बारे आई, घोड़े ने खादो। अन ऊपर बैठे बैठे उणे ठा पड़ियो, हमें तो दौड़ने में सार है। नी तो आ आपने खा जाई, आ छोड़े नी। पण अण झाड़के रे माथूं अबे दौड़ो कीकर? दौड़े ज्यों रियो कोनी। उतरो जणे तो आ डाकण आपने खा जाई। इण बात रो आपने ठा होतो तो आपे अठे आवता ही क्यों? पिताजी मना घणो ही करियो। और पिताजी ना दियो, बेटो, थे उत्तर ने जाजो, पूर्व ने जाजो, पश्चिम ने जाजो, लेकिन दक्षिण दिशा रे मों मत जाजो। उठे जाओ, थोरे मों फोड़ा पड़ी, अब थे राजा हो। घणे कह्यो, बूढ़ियों री बात मोनी कोनी। अब देखो, बातों नी माने जको ने तो एड़ा एड़ा फोड़ा पड़े। कोई बात नहीं, जो भी है, बैठा हूं अठे, कीकर वे देखो नी। अबे हेंगों मोटोड़ा राजकुमार जका राजा हा, बे उण वृक्ष रे माथे बैठा, जेड़े उण राक्षसणी री नजर पड़ गई। राजकुमार माथे ही बैठा रिया है। आ राक्षसणी एक सुंदर स्त्री रूप धर और उण वृक्ष रे नीचे बैठ गई। ज्यों ही उड़नू एक उणी नगरी रा राजा हा, बे राजा घोड़े रे माथे असवार होड़ा शिकार खेलने वास्ते आया और बहता बहता उण वृक्ष रे नीचे आई गया। स्त्री बैठी आंख्यों रे मों पानी नोखे, एन झुर झुर बा रोवे। उणने रोवती ने देख राजा कह्यो, रे ए कन्या, थू कुण है और थू रोवे क्यों है? रोवे के वास्ते? वा बोली, राजन, देखो ऊपर आदमी बैठो है, इण आदमी मने कह्यो, मैं जड़ तक जीऊं जड़ तक थने हाथे राखूं, और मारे हाथे ब्याव रा वादा किया। मैं इणे भरोसे मारा माँ बाप, घर बार सब त्याग दिया। आज वो आदमी मने छोड़न दौड़ रियो है। वृक्ष रे माथे बैठो नीसो नी आवे। राजा कह्यो, क्यों रे भाई, मैं इण नगरी रो राजा हूँ, और आ बेचारी स्त्री अबला आंख्यों रे मों पानी नोखे, थे वादा करिया तो थू इण हाथे ब्याव करे कनी, लेन जाए ने। उण ऊपर बैठे बैठे कह्यो, राजन, मैं इने कोई तरह रा वादा नी किया, न मैं कोई इने बात करी और न मारे कोई आपस में बात हुई, आ तो झूठी है। और राजन, मैं इने हाथे ब्याव नी करणो चाहूँ, और मैं ब्याव इने हाथे करणो बिल्कुल चाहूँ नी, आ मारी कोई मारे हाथे रह ही नी सके। राजा कह्यो, कारण? कारण कहूँ, मैं ब्याव इने हाथे करूँ कोनी, मैं अने मारे रास्ता ही अलग है। अब राजा ने आ बात नी करे के आ राक्षसी है, राजा ने आ बात करे तो करे, राजा ही ना जावे, होंगो टूट जावे, उण आदमी रो होंगो तो हिड़ो। वो आदमी के, राजा, आप इन्हें राणी बणा दो, आप राजा हो, आपरे तो खटे खटावे एक राणी री जगह दो राणी आप राख सको, इन्हें राणी आप बणा दो। राजा कह्यो, अरे मने मूर्ख लेखे, थारी स्त्री और मैं राणी कीकर बणाऊं? कह्यो, राजन, आप को जो मैं करने तैयार हूँ, आप को जकी मैं सौगंध निकाल दूँ। और हकीकत बात करूँ, आ मारी राणी नी है, आ माडी मारे हाथे मते ही ब्याव करणो चावे और मैं इने हाथे ब्याव नी करणो चाहूँ। इने हाथे ब्याव आप कर लो, हे राजन, मैं इने हाथे ब्याव नी करणो चाहूँ। राजा कह्यो, अगर थू ब्याव करणो नी चावे, एन आ स्त्री अगर मारे हाथे ब्याव करणो चावती वे तो मैं ब्याव कर लूँ। राजा पूछ्यो, कीकर स्त्री, थू मारे हाथे ब्याव करी? कह्यो, बिल्कुल मैं कर लेऊँ, तैयार हूँ मैं। राजा कह्यो, मारे तो आगे राणियों है, पहला तो घरे जाऊँ, पूछणो पड़ी। उण राक्षसी जकी बहुत सुंदर स्त्री बण्योड़ी बा के पूछणो कई, राजा, मैं तो आपरी सेवा करूं और आपरे शरणों रे मों रहूं, धके आपरे स्त्रियों है तो मारे तो बहनों है, मारो बे कई खादो नी, मैं बोरो कई खाऊं नी, मारो तो प्रेम रहणो है और मैं आपरे हाथे हालूं। अबे बा राक्षसी राणी सुंदर स्त्री रूप किरड़ो राजा रे हाथे रवाने हुई और वे राजकुमार उठूं नीसा उतरिया न हाथों रे मों जूता लिया। एन वेता ही घोड़ो पकड़ियो, घोड़ो पकड़ दे आपरे नगरी में। घरे जा आपरे माँ बाप ने बात बताई, हाथ जोड़िया, कह्यो, पिताजी अनर्थ वेग्यो, भाइयों ने राक्षसी खा गई और आप घणो ही मना कियो, मैं आपरी बात मानी कोनी। एन जका बात नी माने, जको ने वही फल मिले, मैं कीकर भी कर जिंदगी बसान आयो हूँ। माँ बाप बहुत बड़ा दुखी होया, कह्यो, रे बेटा, कम उम्र में थने राजा बणायो, थने इण बात रो ठा नी हो। एन माईते ना दियो तो ही तू बात करने गयो, बहुत ही मोड़ो काम हुयो। और अब खैर जो होणो हो वो तो वेग्यो, लेकिन आज रे बाद रे में थू आ नगरी छोड़न कटी बारे शिकार खेलने नी जावेला। और माँ बाप कह्यो, अन उण राजकुमार कह्यो, पिताजी, अब मैं नगरी रो राजपाट करूं, मैं कटी बारे नी जाऊं। नैणसी ने समझ गयो, माँ बाप री आज्ञा री अवहेलना करो, ऊपर जाओ, बहुत ही बुरो वे, एन म्हारे हाथे बहुत ही बुरो बर्ताव होयो। अगर वे राजा उठे नी आया वेता, तो मने वा जरूर खा जावती। और वा राजा रे हाथे गई परी। अब देखो, उण राजकुमार रे पिताजी मन में विचार कर लियो कि राजा रे हाथे गी तो राजा ने नुकसान कराई बा और राजा ने दुख देई, पण खैर कोई बात नी, आपे कांई कर सको, राजा आपरे इच्छा हूँ लेन गया। बेती बेती उण कह्यो, राजा, ब्याव कर लो, म्हारे मांग रे मों सिंदूर भरो। राजा कह्यो, अरे गेली, अठे कठे सिंदूर? कह्यो, आपरे कने तलवार है, आ आंगली काट एन खून हूँ म्हारे माथे रे मों, मांग रे मों सिंदूर भर दो। तो राजा कह्यो, कोई बात नी। राजा आपरे आंगली रे सेक दियो और मांग रे मों उण खून रो सिंदूर भर दियो। राजा दरबार रे मों गया, आगे राणियों ही, बाने बात करी, कह्यो, राणी, मैं दूसरो ब्याव कर और थारे बहन लेन आयो। वा राणी कह्यो, राजन, आप म्हारी बहन लायो, उणने मने कोई होश नी। म्हारे मन रे मों एड़ो कोई भाव नहीं है कि आप बीजी राणी क्यों लेन आया, लेकिन थोड़ो विचार कर लियो वेतो और थोड़ो घर रे मों बातचीत कर ली वेती तो बहुत ही अच्छो वेतो। लेकिन कोई बात नी राजा, आप ब्याव करन लाया हो तो आप राजा हो, आपरे तो दो कोनी चार राणियों वे तो कोई तकलीफ नी। म्हे आपस रे मों प्रेम रे हाथे घणी रहो। अब राजा रे रावळे रे मों कई पायगों रे मों घोड़ा बंधियोड़ा, कई राजा रे गायों, भैंस्यों, कोई है जको उठे कोई कमी ही नी। उण राक्षसी राणी मन रे मों विचार देख्यो। अब देखो, राजा रे दरबार रे मों आया हों, राजा रे रावळे में आया हों, अठे कोई बात री कमी तो है नी। आपणी जिंदगी तो बहुत ही अच्छी तरह हूँ जाई है, न अठे कनी ठा पड़े। अब देखो, उण राक्षसी राणी तो आपरो काम शुरू करियो। अड़ने तो रात वे, रात रा 12 बजियों पसे हेंग हूता वे, बा राक्षसी राणी बैठी वे, तो एक जीव ने बा खान हू जावे। करोई घोड़े ने खा जावे, करोई दास दासियों ने खा जावे। इयों करते करते राजा ने बहम लागण ढूको। राजा कह्यो, रे हाडका तो पड़िया रे, अन अठे करोई घोड़ो ओसो हो जावे, करोई नौकर को लादे नी, जाए कठे। नौकरों ने आपस रे मों डर लागण ढूको, राजा रे रावळे रे मों नौकर निकलण ढूक गया। एक दिन कहूँ दासी न उण जकी राजा रे अगली राणी ही पहली, उण रात रे मों ध्यान राख्यो। कह्यो, आ राणी है कुण, रात रा कोई आ तो नी खावे। उण दासी और राणी ध्यान राख्यो। उण समय रे मों बा रात रा एक राक्षसी रूप धरे, एन घोड़ो वे तो घोड़े ने लेने हज्यो और ज्यों जीम जावे, खा जावे। दिन उगो, राणी डरती डरती राजा रे धके हाथ जोड़िया, कह्यो, राजन, आपरे जको नुकसान वे, जको नुकसान आ राणी करे। आ रात रे मों एक राक्षसी रूप धरे, एन रूप धरन करोई घोड़ों ने खा जावे, करोई नौकरों ने खा जावे, एन मैं आंखें देखी। राजा कहे, राणी, मने हेंग ठा है, म्हारे इतनी सुंदर राणी है, थने आ जकी शौक है जकी हुआवे कोनी। थारी बहन थने नी हुआवे जदी तू एड़ी बात करे, बाकी आ राणी म्हारे गलत नी है। कह्यो, राजन, मैं तो कहवण ना बेली हूँ, आप मानो तो ठीक बात है, नी मानो तो ये आपरी इच्छा है। अरे इच्छा पूरी वे, एन आपरी इच्छा रे धके मैं कठे नी जा सकूं। अब देखो, राजा बा बात नी मानी। एन उण राक्षसी राणी ने ठा पड़्यो को अपनी राणी पतो तो लगा दियो, राजा ने बात तो कर ली। अब राक्षसी राणी घर रे मों लड़ाई झगड़ो मांड्यो, बहुत ही बा सुंदर रूप कर लेवती, राजा रूप रे माथे आतुर वे गया। और राजा ने कह्यो, राजन, आपरी अण जकी आ राणी है, आ घर रे मों लड़ाई झगड़ो पैदा करे और रात रे मों जितो नुकसान करे जको आ करे, ने बाहर काढो। अब राजा ही विवश, राजा उण राक्षसी राणी रे कहणे आपरी जकी राणी ही, उण राणी ने देवटो दे दियो कि जा राणी, 18 साल तक मारे नगरी में प्रवेश मत होजे। कह्यो राजन, एक दिन आप मारो हाथ पकड़्यो, मारे हाथे ब्याव करन मने विदा करन लाया, आज मने देवटो दो, मैं कऊं दोष कियो, मारी गलती कऊं है? राजा कह्यो राणी, वो आदेश वे चुको है। एक बार अगर आदेश हो जावे, उणने बाद में पासी बात फिरे नहीं और आप आपरे रस्ते जाओ। अब देखो, राणी रे पेट रे में 1 महीने री गर्भ, 1 महीने री आशा। और राजा इण बात ने गौर नी कियो, विचार नी कियो और राणी ने देवटो दे दियो। अब राणी तो देवटे गई परी है। अड़ने बा राक्षसी राणी तो आपरो काम हुरू कियो। दिनों दिन राजा री नगरी में तो नुकसान होवण ढूको। नौकर रहता जका छोड़ छोड़ जावण ढूक गया। राजा रो जको वो दरबार हो जको एक टाइम शमशान जैड़ो वेग्यो। अड़ने बा राणी निकली, विचार देखियो, माईतों रे घरे जाओ तो माईत कही, एक इत्ते बड़े राजा री राणी और थू राजा ने छोड़न आयगी, थू मारे ही नी सहीजे। इण वास्ते अपने उण नगरी में तो जाणो नी, अपने पीर तो जाणो नी, भले कठे ही रहो और अपनी जिंदगी पार कर ले। अब देखो, बा राणी बेते, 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 बेते उण नगरी में पूगी, जकी नगरी रे मो तीन राजकुमारां ने उण राक्षसी राणी खादा और चौथोड़ो राजकुमार उण राजा रे हूंपन आपरे जीवन बसान नगरी रे मो आयो। उण नगरी रे मो बा राणी पूगी, पूगी और उण नगरी रा राजा वे राजकुमार हा बड़ा, आपरे तीन भाइयों ने तो उण राक्षसी राणी रो भोजन बणा दियो। और बे राजा राज करे, उण राजा रे दरबार में पूगा और राणी कह्यो, राजन, मैं अठे नौकरी करणी चाहूं, अठे रहूं। तो राजा बहुत अच्छा हा, कह्यो, भाई, आप कठूं आयो? तो कहा, अबे नौकी है, धरती झाली है, कोई धणी नी है मारो। कोई बात नी, नौकरी करणी चाहो तो मैं, आप स्त्री हो और मारे अठे कई आली, बालदी, संतरी, मंत्री घणा ही है और खावण पीण में कोई बात री कमी नी है, आप नौकरी करने री कोई जरूरत नी है, आप भले ही अठे बड़े प्रेम रे हाथे रहो। अबे बा राणी उठे रेवण ढूकी। एक दिन उण राणी आपरी बात कहानी पूरी उण राजा ने बता दी। और राजा ने ठा पड़्यो रे राणी गजब रा घर कर दिया। वा राक्षसी राणी है, आपने तो देवटो दिरा दियो, बा एक दिन राजा ने भी खा जावेला, क्योंकि मारा तीन भाइयों ने खा गई और मारा घोड़ा खा गई। मारे देखते देखते आपरा पति राजा उण राक्षसी राणी ने लेन गया, लेकिन हमें बसावणो तो कोई हाथ री बात नी है। खैर, कोई उपाय करो आपरे राजा ने बसावणो। अब उण राणी रे एक लड़को जलम्यो, दन रात वो मोटो वे, कोई तो तिल बधे वो जव बधे, ए लड़को वो 18 साल रो हो गयो। अब देखो, लड़को 18 साल रो होयो, राणी आपरे बेटे ने बात बताई, कह्यो, बेटा, आपरे पिताजी मने देवटो दियो और थू मारे 1 महीनो गर्भ में हो, उण समय रे मो मैं तो नगरी छोड़ी और 18 साल पूरा होण ढूका, 18 साल बाद में आपे जाओ तो यो अपने कोई पाले नी। क्यों राजा रे 18 साल रो देवटो ही मने दियो। थू 18 साल रो वेग्यो, एन राजा एक राक्षसी राणी हूँ ब्याव कीनो, न जाणे थारे पिताजी रे कहूँ हाल है। इण बात रो पतो लगावण थू जावे तो जा सके, बाकी तो कोई नी जावे। अबे उण राणी रो वो बेटो 18 साल रो और वो राजकुमार जका राजा आपरे तीन भाइयों सबों मोटा हा, वे दो ही उठो रवाना होया। और उण राजा री नगरी रे मो पुगा, नगरी पूरी शमशान होगी, कोई एकड़ दोकड़ आदमी दिए, कोई मिनख नी उठे। मिनख वा गांव छोड़ छोड़न दूर भाग गया, दूर गया परा। वे सीधा उण राजा रे दरबार रे मो पुगा। उण समय मो बा राक्षसी राणी महल रे मो ही। राजा कह्यो, रे भाई आप? उण लड़के कह्यो, हे पिताजी, मैं आपरो ज बेटो हूँ। आप मारी माँ ने 18 साल रो देवटो दियो। एन 18 साल पूरा वे गया मैं आयो रो। लेकिन आपरे दरबार अन राजपाट रो ओ हाल कीकर हुयो? एक शमशान कीकर वे गयो? इणरो कारण कांई? कह्यो, बेटा, इण बात रो तो मने कोई पतो नी है। कह्यो, आपरे घरे राणी है जकी राक्षसी राणी है। आज हूँ 18 साल पहला म्हारे माताजी थाने बात करी थी, बात नी मानी, जणो थाने आ सजा मिली। और आज भी अजे भी बेगो है, थे नी मान्या तो थारी मौत है। और उण राजा कह्यो, पुत्र, थू 18 साल रो वेग्यो और राजपाट मैं थने देवणो चाहूँ। कह्यो, पिताजी, मने देवणो तो चाहो, लेकिन पहला अण राक्षसनी रो पापो तो काटो। तीन राजकुमार जकी राक्षसनी खादा हा, उण तीन राजकुमार रा जका बड़ा भाई हा, वे ही राजा हा। और वे राजा उण लड़के रे पिता ने कह्यो, राजन, आज हूँ 18-19 साल पहला री बात है। मैं चार भाई शिकार खेलने गया माडे, और उठे अण राक्षसनी म्हारे तीन भाइयों ने खा गई, और चौथोड़ो भाई मैं हूँ। मैं वृक्ष रे माथे बैठो, आ म्हारे हाथे ब्याव करणो चावती, और आंख्यों में पाणी नोखती ने आप कह्यो इण हाथे ब्याव कर। मैं मना कियो जणो आप लेने आया। मैं वो ही आदमी हूँ और मैं भी एक नगरी रो राजा हूँ। मैं आपरी कहूँ हेल्प कर सकूँ राजन, आ बात बताओ। इण राणी ने बारे काढो, आ राक्षसी है, आखिर में थोने ही खा जाई। राजा कह्यो, भाई, तो इणो कीकर पापो काटो, इने कीकर बारे काढो, मने तो कोई ठा ई नी पड़े। अब देखो, राजा रा पुत्र 18 साल रा वेग्या, हाथ रे मो तलवार लियोड़ी, घोड़ो कने, और बोरे हाथे वो एक वे भी राजा और उण लड़के रा पिता, तीनों ही तलवार लीनी हाथ रे मो, और उण राक्षसी राणी ने चुनौती दीनी, कह्यो, बारे आव, मैं थारो माथो काटूं। थू राक्षसी है, थू राणी नी है। और थे घणा दिन म्हारे मो धोखो करती ने पूरो राजपाट म्हारो नष्ट कर दियो, कोई नौकर आवे नी, अण रावळे रे मो घोड़ा नी, गायों नी, धीणा नी, धापा नी, कईं नी। थे पूरो उजाड़ कर दियो, इण वास्ते थारी मौत आ गई है, मैं थने खत्म करूं। तलवारों लेन झपटिया, उण समय रे में बा डक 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 करन राक्षसी हंसी है, और बे मारने नेड़ा गया, उण समय रे में बा उठूं भाग गई, और बा बहुत दूर गई परी। अब देखो, उण लड़के कह्यो, पिताजी, म्हारे माताजी ने आप अठे लावो और अण राक्षसी ने हमें पासी मैं आवण नी दो। फौज तैयार करो और दिन रात चौकसी राखो, अण राक्षसी ने बहुत दूर भगा दो। अब राजा देखो, आपरी राणी जकी ने 18 साल रो देवटो दियो, उण राणी ने लेवण सारू और गया, कह्यो, राणी, म्हारी बहुत ही बड़ी गलती हुई। उण दिन मैं अगर आपरी बात मान लेतो तो म्हारे मो ए दिन नी आवता और ए बातों म्हारे में बीतती नी। आज म्हारो रावळो मसोण वेग्यो। अब रावळो आ जको दरबार और राजपाट पासो बणावण सारू मने कितो ही टाइम लाग जाई। खैर, कोई बात नी, जो भी हुयो जको बहुत ही बुरो हुयो, लेकिन राणी, मैं आपरे धके माफी मांगूं और आप पासा हालो। राणी कह्यो, राजन, आप माफी मत मांगो, मैं तो तैयार ही हूँ, 18 साल पूरा होया, इण वास्ते मैं आपरे बेटे ने उठे भेज्यो। अब देखो, राणी राजा रे हाथे हाथे आपरे दरबार रे मों आई और बहुत ही अच्छे तरह हूँ पासो वो राजपाट सालण ढूको, नौकर आवण ढूका, साकर आवण ढूका और पासी घोड़ों री खरीदारी करी और वो राजपाट बहुत ही अच्छी तरह हूँ हालण ढूको। वे जका तीन राजकुमार रा बड़ा भाई हा, बे आपरे उण नगरी रे मों गया परा और राजा वने भी शाबाशी दीनी कि भाई, आप बेन जोण और म्हारी राणी ने आपरे उठे राखी, ने आपने घणा न घणा धन्यवाद। एन राजा बहुत ही अच्छी तरह हूँ राज करे और आपरे बेटे ने युवराज बणा दियो कि पुत्र, थू बड़ो होन म्हारो भावी राजा बणी। एन बहुत ही अच्छी तरह हूँ राजपाट हाले, एन खाया पिया राज किया। तो आप हेंग भाई सैणों ने उम्मीद करूँ वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो, चैनल ने सब्सक्राइब कर लेजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर देजो। एड़ा ज वीडियो, एड़ी ज कहानियों हर रोज आपरे हमें लेन आया करूँ, तो आप जुड़ियोड़ा रहिजो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे हाथे। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।